त जय जोहार संगवारी हो, बताते हुए बहुत खुशी होत हे कि हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म वनडे मैच होही, जेहा भारत वर्सेस न्यूजीलैंड के हावय। ए क्रिकेट मैच ह होही वीर नारायण सिंह इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम म। ये स्टेडियम ह रायपुर म हावय। त संगवारी, इंटरनेशनल क्रिकेट वनडे मैच आज रायपुर म होने वाला हे। त आप मन बहुत बड़े क्रिकेट के लवर हे, त आप मन भी जावा रायपुर और टिकट दिखा के मैच के आनंद लेवा। ये स्टेडियम बहुत सुंदर हे और बहुत भीड़ होने वाला हे। इंटरनेशनल मैच चलत हे भाई, वनडे, जे इंडिया वर्सेस न्यूजीलैंड के हावय। ये मैच खेले बर इंटरनेशनल प्लेयर मन तैयार हो गए भाई, लेकिन आप मन का दर्शक मन तैयार हे देखे जाए बर? त आप मन भी जावा, क्रिकेट के मैच देखा और इंडिया ले जितावा। फुल मजा के साथ इंटरनेशनल प्लेयर मन रायपुर म एंट्री लीस हे भाई, जेकर सिक्योरिटी बर पुलिस फोर्स लगे रहिस भाई, जेकर वजह से इंटरनेशनल प्लेयर मन सुरक्षित स्टेडियम रायपुर म पहुंचिस हे भाई। त आप मन भी इंडिया के, त इंडिया टीम ला पूरा सपोर्ट करा भाई, और ये इंडिया टीम ला ये मैच ला जिताना ही पड़ही हमन ला। त संगवारी, आप मन भी का इंडिया के, त एक सब्सक्राइब, एक लाइक वीडियो म त बनथे भाई। त संगवारी, आप मन ला ऐसी नया नया इन्फॉर्मेशन वीडियो चाहिए त मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि नया इन्फॉर्मेशन वीडियो आवे त सबले पहले आप ला देखे के मौका मिले।